आपणेच लार लागची है। कोई लागे रे। आणि काई छे चा? कनी पच पिसा लेन बला मेलेस लोक। खर वात छेनी भिया। रफड रफड के देणू पच का डाग दिने। वेतडून डाग का दिने। सुईरो दिने, कुसारो दिने, म ई केरो छू आंगडा। आब सुईरो दच। अन आंगडा? आंगाडी कुसारो दिने। नुसते दिने। हाव। हाव। करा दिने। वाह। बरोबर छ। शाबास। जे टाइमेन। हाव। हम गोरमाटी। शाबास। हमेन लोक लूट लिदे। वा रे वा। हमेन लोक लूट लिदे। लूट लिदे। हा, हा। हमार कन पिसा छेनी। शाबास। हमार कन, हा, पिसा छेनी। वा। जना हम कर्ज लिदे। वा। कर्ज लिदे भिया। केर कनती लिदे? देमा गुरु कनती। बरोबर छ। हावनी। ओर कनती कर्ज लिदे। हा। आणि ऊ कर्ज हमेन फिटो कोनी। शाबास। ऊ कर्ज फिटो कोनी। हमेन फिटो कोनी। वा, वा, वा। जना, हा, वा। देमा गुरु वतीती मनक्या मेलो। शाबास। ये गोरमाटी मार कनती रुपया लेगेच। लेगेच, लेगेच, बामणेन मेलो। कर्ज लेगेच। प्रधानेन मेलो। हाव। जो केलाग एक एक पै आपण गोळा करन ला। गोळा करन ला। वसूल करन ला केलागे लोकू कनती। बरोबर छ। हा, हा। जना गोरमाटी वधगे। शाबास। हो। वा रे वा। पच रपिया तो देणो कोनी हो। हा, जे बात छेनी। रपिया? देणो कोनी हो। जना देमा गुरु को बा तमेन मार रपिया देणो वच क वेनी। वेनी, वेनी। हो? हा। हमार कन काई छेनी बापू। छेनी, छेनी। से हमेन लूट लिदे। वा, वा। पछ? हा, हा। पुरे एके लाईनीती गोरमाटी उभो किदो। शाबास। हनु मंडप नाक मेलो दिनो। हावनी। आडी खोद मेलो। हा, वा। अन आडी खोदताणी माई कुसा तपा मेलो। जरूर। अन वो कुसारो डाग। हा, हा। अन जनाती आपण जे आपणे गोरमाटीर माई जे रपिया छ। वा रे वा। कुणसो रपिया? हेलेरो। हेलेरो रपिया। शाबास। आज भी आपण वायान जर निकळे। हावनी, हावनी। आपणे प, हा, हा, हेलेरो रपिया। जरूर छ। हाव गुरुरो कर्ज छ। वा, वा, वा। अन उ जनारो डाग छ भिया। हावनी। मन जतरा आव छ। वतरा। वतरा केर प्रयत्न कररो छु। तमार सामू जे छ जको देखो बापू। येर व्यतिरिक्त दुसरो काही भी है, तो ये तमार तमेन मालम। शाबास। हा, भाईन का दिने वर बराबर। हाव। वा रे वा। अब भिया ऊ वात जरशेक अवघड छ पण के दू। असो काय। अब आंगाडी कुर। हमार खेळच बँडेवाळे दाखल वेगोच महाराज। म्हणजे? बँडेवाळे मन हमार माई काहीच बदल रेगो कोनी। कुकाय? केणूच लागत महाराज, हे गाणं नाही ते गाणं वाजवावंच लागतंय। वजाणो छा आपणेन काई कर्या। बरोबर छ। पिसा ले मेले ता जन तो कुचुम कमी बोलतो जो पिसा, पण तार माई अकल छ। बद बद बोलीची तू। असे लोक पकडच किती बी। मग तो कुछ एखादा खिचडीम दबा दबा झडपीचे आहे। कोण रे? हा। पकडेन काही करेन यो? अरे वा। का केरो दिनो? हावनी, हावनी। पच भियारो केळो आहे बा। नानक्या भाईन डाग का दिने? का दिने? मोठे मोठे भाईर जर एखादा बीर खर्चागी। आंगाडी आपणे जमाने प्रथा रहू। हा। जर समजा घरेवाळो चले गो तो वोर बीर नानक्या भाईन देते ते। हा, घुगरी घालते ते। घुगरी घालते ते भिया वोर नावेरी। कती बार डाग कोनी लगाते ते। बार जाय देते ते कोनी, काही बरोबर छ कोनी। हा। अहो। तू एकलाच केद। 7-8 हजार एकलाच केद हाती हात। 50 रुपया सार रात बोलू कर हमें। बोलू। हा। आंगाडीर वात केरो छु म तोन। हा, मी पाणीती नवीन टांडोच होती, आरबळा आरबळी हिरीच हमार। कुकाई? हावनी, नवीनच टांडोच मगो। किमे किमे ना आयो तो कोई मोबाईल ही स्विच ऑफ है, आप लोकेशन भी कळेनी आप। लोक कुंडन झपकाया पकडन आपले। कोण रे? हा। मारेर काही वात छ दिनो? अरे वा। करताळीन? चटचट नामही वाचतो आहे महाराज, तोन 1 लाख रुपया दु छु, फक्त लारेर नाम काही जको वाचन द का। तारो सत्यानाश जाव तारो। का काही जको। अब नामच आहे नी म्हणा। हावनी। हाव नी। हा। का केरो जो आप उंदूर माईन आपणे माई घणो बदल छेनी। हावनी, हावनी। हाव। आपणे मराठी आव छ। हावनी, हावनी। आपणे जो काही मराठी आव छ, जो उंदूर तेलुगु आव छ। हा। अब जेर जेर भाषा जेर जेर। अच्छा, अच्छा। हा। हावनी। अब एवढीरून आपणे एवढीरू बदल छ। बदल छ। पण मालम छ एवढी ओ के माई छ? के माई? मालम येन तो। एसटीम छ एवढी। हा? एसटीम छ। आपण टेम्पूम छा, आपण कत कमी छा। अब आपणे सम लोक मोर्चा कररे छ। हा। सवार नांदेडेन छ नी अब रेल्वे रोको। हा, रेल्वे रोको आंदोलन छ। आंदोलन छ। एसटीम घालो हमें। हवा। हावनी, अतरा दन टेम्पूमच बेटे ते, अब एसटीम आवा केरे छा। लढरेच लोक। लढरेच, लढरेच। केर सारू? समाजे सारू। समाजे सारू लढरेच लोक। हावनी, हावनी। आपणे हिते सारू लढरेच लोक। आपणे हिते सारू लढरेच, आपण घरे घरे मत लढते हिंडरेच। आपण घरे घरे माई लढरेच। अरे वा। हो? हावनी। का केरेचा? शाबास। पण सेवा भाया तो को। काही को? आजे वाघ जो मिटे, बोला जो भिया तारे बेरे मा। बोला। प्रेम दिये जो प्रेमा। ए, आजे वाघ जो मिटे बोला। प्रेम दिये जो प्रेमा। आछे वागजो। मीठे बोलजो। तांडे पेडे म। हा, प्रेम दीजो रे। प्रेम लीजो र। तम भाईपणाम। दीजो आधार। एकमेकेन। बरोबर छ। हा, हा। हाव। भाई भाई मा आछे रेणो मनक्या। मस्त मीठे दाकरेन चल जा। मीठो दाकरेन चल जाणो भिया। वा, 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 वा। हा। हा, याडी बापेर वाटणी मत पाडो, आबाल रवी महाराज कोजू। हाव नी। हा। कैक जागा देखरे जरा रवी भाऊन काई कीची। हाव नी, हाव नी। एकेम याडी छ न एकेम बाप छ। खर बात छ। बरोबर छ ओरो। हाव नी, हाव नी। हाव। हा। ई समाजेर आपण वेला छ र भिया ये। शाबास, वेलाच, वेलाच। वेला छ। हाव नी महाराज। हमार वेलान जोड छे छा। पेनार काळेर डोकरी डोकरा सात सात बाल बच्यान पोसे। पोसे नी। अहो, पेनार डोकरारच डोकरी काई किया महाराज। काई किया? तार याडी बापेपर्यंत तूच देखलं नी। तापरेनच देखलं नी। हाव, मै काई खोटो कोनी केरो भिया, खरो वात कूचू। हाव नी। मन सात भेने छ। सेवा भायार सोगनेती। सेवा भायार सोगनेती केरो छू, स्टेजे उभो छू। हा, मार महाराज खोटो बोले नी। हा, खोटो बोलू नी, अजिबात बोलू नी। एक रप्यार खोटो बोले नी। कराईच छे नी। 10 साल वेगे भजन बोलो जेन। हाव। रप्यार खोटो बोले नी। कराईच बोलू नी। अन खोटो बोलते तो हमारो ढोलकी वजाळो राती राते मर जाय। मार मत रे हो ना। का केरो छू दिनू? हा। मन सात भेने छ। सात भेने। अन आठवो आपणो नंबर छ। वाह। खोटो कोनी केरो। घणो लेट नंबर लागो तारो। हाव नी? वा, वा, वा। सात भेने हुई आपले ना? सात भेने लारती हेवच आठवो। आठवो। ढेर याडी बाप कोनी कोनी केरे ते, याडी केरती केला एक एक बेटीर घरी एक एक दन जर जा के लागो तो हप्ता निकळ जावच आपणो। 7 दन कट जावच के लागो, आप ऑपरेशन करला। ओंदूर मीटिंगे मीटिंगे मत नंबर लागो। खर बात। काई मत बोलतो जो। हाव नी। का केरो दिनू? वा, वा, वा। पछ वो आछे वागे। शाबास। हो? हाव नी। मीठो बोले। वा, वा, वा। हा। हाव नी। अब ये देख, ये माई काई बुडी बुडी डोकरी छ। हाव नी, हाव। उंदूर काळेर माई कू बोले, उंदूर विचार तू। हाव, नरमो बोले हो। नरमो बोले। वा, वा, वा। नरमो गार बोलणो रे उंदुरो। मान सन्मानेती बोले हो। मान सन्मानेती बोलणो रे। आदर सत्कार करन बोले हो। आदर सत्कार करन बोले। वा, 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 वा। अन आबेर बोलणो। आबेर बोलणो, सोया उधळा काढणोच महाराज। मग केदिनो नी आबाल। हाव। हाव। वा। बोलच काई बे रवी भाऊ, तार वाया को काई? कोणतरी हो काई? कुवारो छी काई को तू? बाप, हा, ठीक छे, हात्या करे सही मत रे। याडीरी सोगनेती। का? हानूच ठीक छी बाबू तू। म्हणजे? घणो सुखी जीवन छ ओरो। बरोबर छे। लेणो न देणो रप्यार का चेरी नी, जतरा आय वतरा एकलेर छे बुवार। बरोबर छे। आपले तो घरती आत निकळे न निकळे की सुरू वेगे phone, Fair lovely संपगी। जम्पर फाटगो, फडका फाटगो, काई काई फाटो फुटो आपलो को। याडी बापेर सेवा करो करन केरो छी। हा, हा। तार याडीर सोगनेती खान का आतेती भजनेर पिसा लेगो तो दिची केर कन। मम्मा टांडरी कर। खर वात छ महाराज आपण। तू? वही वरच कन द्यायचं नी। ढोलकी वाळा। बेबी। बरोबर छे। हा। का केरो छू? जस काय 1.5 लाख रुपया वो पर देणो वे ये तांडे वाळेरो। दिनू? हा। का केरो छू? हिशोबेती ठोकन, हिशोबेती वजा। हमार काई छे, हम धान पटक पटकन भड़क जाया। तार टांग अडकरीच के म। कतरा भलो सामाईन छ तार कन। एक एक टांग काढीस कना, नंगारा टेकीस कना, भडकीस कना। तवरक हम गाडी कला बू। करताळीन? हा। पछ बरोबर छे। अरे वा। पछ बोलणो हमार सदैर छे जरा। छे नी महाराज। ओ? हाव नी। अब भी जर समजा बाई मनक्या बोली। आओ जाओ बोल लेणो। आओ जाओ बोल लेणो। आओ। आओ। कत जारे छो तम? हाव नी। पाणी पिलो नी तम? च्या पियो छो क तम? वावरेम जारे छो क तम? हानू बोलणो। हानू बोलणो। हाटेन जाओ छो क तम? हाव नी। हानू जर डोकरी डोकरान बोली मारा डोकरा खायेन लाई नी कम। डोकरा वेजा बुंबलान डोकरी वेजा बमेर बम। इलारे खपाट्या दाखल। पण हमार बोलणो नू छेनी। हा। हमार बोलणो उदळा छ। आपणो छेनी महाराज। आबेर बोलणो। आबेर बोलणो। ए। ओ हो। कत जारो छी तू? म कतरी वाट देखरी छू। तू। हा। हा, बोलणो हमारो। देखनी। हा। हा। कत जारो छी तू? हा। तू म्हणजे? कतरा। अन म? कतरी वाट देखरी छू। हा। पकड। चाल जाय का? हो नी। चाले नी भिया। वा, वा। बरोबर छ। हा। पण का केर छ? वा रे वा। ओ भाई भाई कुण कसे वेगे? देखनी। देखनी। हा। ए भाई भाई मा आछे वागे रा ओ आला उदल। ए हा। ए वागे माई कदी कोनी पाडो रा देखा उंदुरे बादल। ओ भाई बोल। वसे वागजो मीठे। ए बाई बाई मा आछे वागे रा ओ आला उदल। ए वागे माई कदी कोनी पाडो रा देखा उंदुरे बादल। वसे वागजो मीठे। वेगे। काई भाई भाई वेगे। वेगे। दिनू? हा। बरोबर ओन कच भाई। शाबास। हा। हाव रे। ओन कच भाई। वा। कधी वागे माई बदल पडो। कोनी पडो। कधी विचारे माई बदल पडो। हा, हा। कोनी बदल पडो रे। शाबास। जो हमें रेन चल जायर छ। वा, वा, वा। कारण हाई नट करन येवनी मळगी छ रे भिया। जरूर। चार दनेर जिंदगानी छ। शाबास। ओ, वा, वा। हाई पुन्हा वारंवार मळेवाळ छेई छ। हावनी, हावनी। भाई भाई कुण वेगो। हा। देखनी आजी। शाबास रे। ए भाई, भाई, भाई वेगे रे भिया राम लक्ष्मण। ए भाई सारू भाई देखा, हिंडगो 14 साल वनेमा। अरे भाई। वसेवा गंजो बिटे। का केरे छा आपण? वा, वा। भाई भाई राम लक्ष्मण वेगे भिया। वेगे, वेगे। हो? हा। अरे लक्ष्मण 14 साल फरो। वा। रामेर लार लार फरो। शाबास। भूको तरसो फरो। वा। पण राम कराई विचारो काई, तू मार सारू काई खादो करताणी? हा, हा। वो वेगे भाई भाई। वा। बरोबर छ। शाबास। ओन कच भाई भाई दिनो। वा, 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 वा। हाव। हावनी, हावनी। याडी बापेर सेवा कीदो बाळ श्रावण। जरूर। भक्त पुंडलिक। वा, वा, वा। रोहिदास बाळ। हा, हा। ओ? वा, वा। अरे चोटीन झोका बांधो चोटीन। शाबास। चोटीन झोका बांधो। हा। याडी बापेरो। आणि याडी बापेन झोकार माय हलाय, वरो नाम रोहिदास बाळ। शाबास। याडी बापेर कावड खांदे पर लिदो। वा, वा, वा। काशीन लेगो। शाबास। याडी बापेन तरस लागी डोली, एके झाडेन टांगन चलेगो। वा, वा, वा। बरोबर छ, याडी बापे सारू प्राण चलेगो, वरो नाम श्रावण। शाबास। ओ। हावनी। भक्त पुंडलिक आवडा पांडुरंग भगवान आताणी। शाबास रे। ओ। वा रे वा। आवाज दिनो। आहा। पण के दिनो भगवान ने भगवान। मारकन वेळ छे। मारकन वेळ छेनी। वा। हाई वीट फेकू छू, मारी याडी बापेर सेवा चालरी छे। शाबास। औ जनाती वीट फेको बनाती एकी वीटे पर वतच उभे छे, पुंडलिकेर याडी बापेर सेवा संपी कोनी। वा। अनु पांडुरंग विटे परती गो कोनी र। वा, वा। ओन कच भिया याडी बापेर सेवा। शाबास। निस्ता हम केदिनी म्हणजे सेवा वेगी काई? वेनी, वेनी महाराज। वेनी हो। हा। सेवा तो काई? हावनी, हावनी। हो। तार गरीबी सेवा एक नंबरेर नी महाराज। हाव। वा। आपण जिंदगी भर जर उंदूर पगेर चप्पल हेन जर उंदूर खाडलो हेन जर घसाव किदे तो उपकार फिटेनी रे। हाव, फिटेनी, ऋण फिटेनी। फिटेनी, ऋण फिटेनी। वा। तो सेवा कना वेवाळ छ दिनो। हावनी, हावनी। हो? हा, हा। का? शाबास। પછી जन्म केर सारू मळगो छ। वा, वा, वा। वो कळेन चाय, पण हमारो वेगळोच काम हेरो छ। हावनी, हावनी। हमारो कु वेरो भिया? शाबास। हो? हा। अब देखो, तमारे एवढी खूपच पाणी पडरो छ। हावनी। ये लारेर 15 दने हमार समची पाणी। अजिबात छे। खरोच पाणी छेनी। हाव। अब हमार जको रुयेन पाणी चालू। हावनी, हावनी। रुवाडीन। रुवाडीन। पाणी चालू। हा, हा। अब पाणी चालू। शाबास। जन माती एक बारक्या भाईच मारो। वा रे वा। माती बारक्या। हा। मन केला भिया। भिया। तू रोज भजनेन जायची? हावनी, हावनी। मग हाव। हा, हा। हाव। शाबास। केला गो तू रोज फरू करीची। हिंडू करीची। हिंडू करीची, केला तारकन मोठो मोबाईल छ। वा रे वा। आणि मारकन मग खेतेम काम करन बारक्या मोबाईल। शाबास। मन मोठो लाद केला गो। हावनी। शाबास। एकदा हानू कार्यक्रम गो। वा, वा, वा। आणि असो 8-9 हजारेर मोबाईल ओन झाला दिनो। वा रे वा। अब मोबाईल ले जान दे नाको। दे नाको। अब मोबाईल जको दे नाको। हाव रे। वो काई किदो, मोबाईल ले लो। शाबास। अन खेते माई चले गो। चले गो, चले गो। जायर बादेर माई। वा रे वा। अब वो सुरुवातीन यूट्यूब काई वगाडो। हा, हा। वो पर न्यूज लागी म्हणजे बातमी। हाव नी। न्यूज लागी। लागी वो पर। वा रे वा। अब लाग जायर बादेर माई। शाबास। वो हवामान अभ्यासक केरो। हा। हाव। वा, वा, वा। येत्या 24 तासामध्ये हाव नी, हाव नी। आदिलाबाद टेस्टमध्ये हाव। मुसळधार पाणी होण्याची शक्यता आहे। कुण केरो? वा। मोबाईल केरो। बातमी केरी। बातमी केरी। वा रे वा। अन ऊ जो कोण हमार रुवाडीन पाणी सात-आठ वसरीन पाणी लगाड दिनो। शाबास। अन मोबाईल देखता देखता हानू आडो पडगो। वा रे वा। अब वो बातमी बातमी म्हणून करानी लागी, वो नाही मालूम छेनी। छे, छे। अब वो हमार खेते मायरो पाणी दुसरे खेते चले गो। मोटरेरो पाणी। हाव नी। हमारी वो 7-8 तासेन पाणी लगाड मेलो। वा, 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 वा। अब वो 7-8 तासेन पाणी कतरा दन तम पकडे वाळो छो। हाव नी, हाव नी। हाव नी, जरसेक भिजायो। शाबास। उ रान भिजागो जन पाणी दुसरे खेतेम चले गो। वा रे वा। आणि ई मोबाईल लोको बातमी नु केरो। शाबास। काई केरो? काई? हाव। वा। येत्या 48 तासामध्ये। वा, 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 वा। हो। हाव नी, हाव नी। तेलंगणामध्ये हाव नी, हाव नी। मुसळधार पाऊस होणार आहे। हाव। जना। शाबास। म येरी बाटी लेन गो। हाव नी, हाव नी। परभाती। शाबास। ई जो कोण मार आंग आंग काई कर मेलो। वा। आसो आसो भाटा ला मेलो न मोबाईल पुरो चुरो चार कर मेलो। शाबास। 8-9 हजारेर मोबाईल। हा। म परभाती गो। नी रे। मोबाईल दिठो नी, मग मोबाईल का फोडो? अरे वा। उ केला गो काई तार मोबाईल यांच्या तयार छ। काई करेच केला तार मोबाईल आदिलाबादेर पाणी केरो। ये तारो मोबाईल केला गो आदिलाबादेर पाणी आता केरो। तारो मोबाईल केला गो लिंगापुरेर पाणी केरो, माहुरेर पाणी केरो। आता केरो। आणि आपले खेते मायरो पाणी, आपले वावरे मायर पाणी दुसरेर वावरे गो जको का कोनी को। ये मोबाईल केला कशन रखाडेर छ। हा। ये हमार माई बदल वेरो छ रे भिया। शाबास। हमेन कळरो कोनी। हा, हा। बरोबर छ? अरे वा। हम निस्ता केरे छा। हा। पण करेन तयार छे छा। छे, छे। करेन तयार छेनी महाराज। छे छा रे। वा। कारण याडी बापेर खूपच काही उपकार छ हमा पर दिनो। वा, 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 वा। बरोबर छ? शाबास। तरी नासिवंत दे मळगो छ। हावनी, हावनी। हा। हा, हा। नासिवंत दे मळगो छ रे, याडी चलेगी रे। शाबास। अरे देखता देखता चली गेली, आई जीवन चली गेली। अरे आई म्हणजे काय असते? हा, याडी, आई म्हणजे काय असते? हाव। आई म्हणजे दुधावरची साय असते रे। आई म्हणजे काय? आई म्हणजे लंगड्या वासराचा पाय। आई म्हणजे काय? हावनी, हावनी, हावनी। बरोबर छ? वा, वा, वा। आई म्हणजे दुधावरची साय। शाबास। रवी भाऊ केदिनो। वा, वा, वा। आई माझी मायेचा सागर. दिला तिने जीवना आकार. पछी आवडा भलो जीवन शाबास। दिनो। हा। आज वो तीन बेटी केरी छ। देख रे। याडीन केरी जो। काई? ए भरी मंडपेमा देखू मारी याडी। एकटी तारी मूरती दिसनी। आज 12 दन वेगे मारी याडीन। ए कुणस खोळामा धुंडू ए। हे या, आज 12 दन वेगे। शाबास। आवडा परिवार छोडन चलेगी रे। चलेगी, चलेगी। कारण ये भजने पर अमर सिंग सेठ राठोड इचोडा इंदेर समते 101 रुपया, बाईर ये हमार याडीर मोठो नणदोई उंदेर समती, जाधव गंगाराम महाराज सुंकळी इंदेर समती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद। वाह। दिनू का केरो छु? शाबास। कोण भजन के? हा, ए दुराला भजन मळो रे मनक्या। ये पाको फळ हेटा। कन लागिया दुसरो। ए दुराला भजन मळो रे। ए पाको फळ हेटा। कन लागिया दुसरो। हो, दुर्लभ जन्म मळो रे मनख्या। न मळे बार बार रे। पको फळ हेट पडो रे मनख्या। कना लागिये दुसरो बार। अरे भिया, कना दुसरो बार लागेवाळो छ। वा, वा, वा। ओ, शाबास। का केरो छु? हा, हा। भजन केरो छ। शाबास। ए बाग लगायो, बगीचा लगायो। ए आजो वनमाळी रे। बोल, बोल। ओ बाबा, बाबान पाणी पुरायो। ओ नारेळेमा बरा मेलो पाणी रे। ए पाको फळ हेटा। कन लागिया दुसरो। हो, बाग लगायो, बगीचा लगायो। वा, वा। बरोबर छ? हा, आसो वनमाळी। वाफा वाफान पाणी पुरायो। हावनी, हावनी। नारळेम भरमेलो पाणी। शाबास। भिया, नारळेर झाड 50 फूट ऊंच छ। वा रे वा वा। बुड ओरो हेट छ। जमीन छ। सेंडा ओरो ऊंच छ। हा, हा। अन ओबार नारळ छ रे। शाबास। ओबार नारळ छ। ऊंचेती। हा, हा। नारळेर ऊंचेती। जटा छ। जटार माईती। नरोटी छ। नरोटीर माईती। हा, खोबळा छ। अन खोबळार माई। पाणी छ। पाणी छ। हा। ई करणी केर छ? हाव रे। ओर छ र भिया। शाबास। माया वेगळी छ। जरूर। बरोबर छ? वा, वा, वा। पाणी एक छ। हा, हा। पाणी एक छ। पण रोप वेगळो वेगळो छ। वेगळो वेगळो छ महाराज। बरोबर छ? हा। मोटर एक छ। शाबास। बोर एक छ। वा, वा, वा। वावडी एक छ। शाबास। पाणी देवाळो मनख्या एक छ। जरूर, जरूर रे। पण वाफा अलग अलग रोपेर छ। शाबास। ऊ पाणी मरचान जाय दो। वा, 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 वा। मरचा चरको। हा, हा। ऊ पाणी हावनी। करेलान जाय दो। करेला कडी। ऊच पाणी। वा रे वा। साटान जाय दो। साटा मिठो। साटा मिठो। वा, वा। बदल केम छ? शाबास। रोपेम छ। हा, हा। बदल। हा, रोपेम। रोपेम छ। वा, वा, वा। जो आपेनी दुर्लभ जन्म मळगो छ। शाबास। पुन्हा मळे करन गॅरंटी। गॅरंटी छेनी र। हा। करन। वा, वा। ए बाग लगायो, बगीचा लगायो। ए आजो वनमाळी रे। ओ बाबा, बाबान पाणी पुरायो। ओ नारेळेमा बरा मेलो पाणी रे। ए पाको फळ हेटा। करणी गा वेगळी। बोल, बोल। ए करणी केदी का वेरी रे। ए पाको पाळा। हो, का केरो छु? जसे प्रकारे ती। हॅलो। हो। करताळी। हॅलो। हाई दुर्लभ जन्म दिनु र। शाबास। पुन्हा बार बार मळेवाळो छेनी र। वा, वा, वा। कारण संत केरे छ न। हो। हा। एक लकडा जंगलेर माई रछ। शाबास। एक लकडा जंगलेर माई रछ। वा, वा, वा। पण सारी लोक ओन काई कछ? लकडा। लकडाच कछ भिया। वा। उ लकडा सतारे कन लावछा हम। शाबास। लकडा। हा, सतारे। सतारे कन लावछा। वा, वा, वा। उ लकडान काटन सतारे कन फेकाछा। शाबास। जठा लोक हम ओन लकडाच काछा। वा, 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 वा। पण हाव नी। सतार ओन तासछ। हा, हा। ओन गुन्यार माई लावछ। जरूर। अन वो लकडार कवाड बणावछ, वत ओरो नाम बदलगो। शाबास, कवाड वेगो। वत ओरो नाम बदलगो, भिया ओरो नाम कवाड वेगो। वा, वा, वा। रछ कशेर? हा, हा। लकडार। शाबास। पण हा। नाम बदलगो ओरो। जरूर, जरूर। कना बदलो? हाव नी। जना सतार काई पाट काढो। वा। हा, हा। ओन आकारेम लायो। शाबास। अन ओन घडा ताणीन ओर कवाड किदो, वत कवाड नाम पडगो। वा रे वा। वोच लकडार। हा। बरोबर छ? वा रे वा। बणायो। शाबास। वो लकडान कातो भिया। हा, हा। अन हानू चौरंग बणायो, एर नाम चौरंग पडगो। शाबास। ओ। वा, वा। केती पडो? हाव नी, नाम करणीती पडो। वा, वा, वा। हा। हा। करण ये भजने पर सोनापुर सरपंच भडकाई तांडा, हडकाई तांडा, इंदेर समती 51 रुपयारो सप्रेम भेट छ, धन्यवाद। हा। बरोबर छ? वा। पछी एक भाटा जंगलेर माई रछ। शाबास। भाटा। हा, हा। जंगलेम रछ। वा, वा। अन ऊ भाटा। शाबास। ओन आपण भाटाच काछा। जरूर। वो भाटान जो कोण? हाव नी। जना वडर घडावणी करछ नी? वा, वा, वा। करछ। शाबास। ओपर सुकती चलावछ। वा। ओपर हातोडी चलावछ। वा, वा, वा। वो भाटाना घडावणी करछ। आकारेम लावछ। ओन आकारेम लावछ। वा। वत वो भाटारो नाम बदलगो। वो मूर्ती बणावछ। बरोबर छ। वो लोक मूर्ती कछ। अन वो भाटार मूर्ती वेजावछ, वो मूर्ती मंदिरे मांदी की आपण ओन वत नाम बदलगो, ओन देव करन केदिने रे। शाबास। भाटाना। हा। बरोबर छ। वा रे वा। हाव। वा। पण जो आपण मनख्या छा। हाव नी। आपण जो मनख्या छा। वा रे वा। करणी आज जर किदे। शाबास। तो हाव नी, हाव नी। आपण मनख्या बणगे। जरूर। अन करनी कर करके पछताए ने बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए रे? बस करणी हम आछी करिया। वा रे वा। तो मनख्यारो संत बणिया, मनख्या बणिया। वा, वा। अन करणी जर बेकार करिया, शाबास। तो मनख्या पण बण सकानी रे भिया। वा रे वा वा। मनख्या पण हम बण सकानी। हा। करताळीन। वा, वा, वा। का केरे जाई जन्म छ। शाबास। हो। वा। कारण संत के, ए वनवासी वड जाय रे जीवना। ए वनवासी वड जाय रे जीवना। हे वनवासी वड जाय रे जीवना, परदेस। हे वनवासी वड जाय रे जीवना, परदेस। हो, वनवासी वड जाय रे जीवडा। परदेसी भम जाय बहु। चले गो आज जीव वनवासी वेगो। वेगो, वेगो। बरोबर छ? हा। पछी जीव छ केरो? शाबास। ओन संत केरे छ। ए छेनी याडीरो भिया, छेनी बापेरो। देखा दूध परायेरो नातो। ए वनवासी वड जाय रे। ए छेनी याडीरो देखा, छेनी बापेरो। ए दूध परायेरो नातो जीवना। हो, पछ याडी रोई छेनी, बापे रोई छेनी। वाह। फक्त दूध परायेर नातो छ रे बापू। हाव नी। ओ, हा। ई वनवासी जीव छ। शाबास। पण एक दन जायवाळो छ रे भिया। हा। करताळीन हाई संधी मळी छ। शाबास। ओ, आणि ये संधीरो सोनो कू करेर छ। वा रे वा। ये आपणे जीवनेरो सार काई छ। हा। ये आपण आपणेन कळ जायचे आणि आपण आपणेन जर जीवन कळगो, वा, वा। तो आपण मनख्या बणगे, मनख्या। पुन्हा ऊच कोनी, हा। एक शेवटेरो चरण कच। हा, हा। ए छेनी सासुरो देख, छेनी सासरेरो। देख हळदी रे गायेरो नातो। छ, हा एक दन जायवाळो छ। वा। कारण आज एक काम करन जायेर छ रे भिया। शाबास। कारण मळी हुई वेळ, येर माई आते थाळी बोलो, आजी हमारा महाराज बोलेवाळो छ। आणि हाई पेलो चान्स येतो, येर बादेर माई आजी फेरी आयेवाळो छ। जाधव गोविंदराव सुंकडी, इंदेर समती सुद्धा 101 रुपयारो सप्रेम भेट छ। धन्यवाद। हे हुई सेवा तमार चरणी माई अर्पण करतानी कार्यक्रमेन पूर्ण विराम देवाळा छा। आणू लाग। बोल, बोल। बापू तोन आणू रे लागो। फेरी रे मार, ये दांडे माई फेरी रे मार। दांडे मा फेरी रे मार। सुखे दुखेरी गोरुरी खबर लेला। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।